रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी प्रेमी दोस्तों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू प्रेमी मित्रों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। जय माताजी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। तो हुकम रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे आप रोज अच्छी अच्छी ज्ञान चर्चा री बातां सुणो। और हुकम जो नया सदस्य हो वे चैनल ने सब्सक्राइब करजो सा। और आपरो एक एक सब्सक्राइबर म्हारे वास्ते बहुत कीमती हुया करे हुकम। इण वास्ते जो भी आप नया सदस्य हो, वे कृपा मेहरबानी कर और चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। तो दोस्तों, आपरे सामी आ एक अच्छी ज्ञान री बात है जो आप ध्यानपूर्वक सुणो। आ इण टॉपिक माथे है हुकम के आदमी खुद गरज हुया करे और गरज मिट जावे तो गरज मिटणे रे बाद रे मायने वो आदमी, जको आदमी बीने काम आयो, दुख री घड़ी में बीने भूल जाया करे। जो समझदार इंसान हुवे, ईमानदार हुवे, वो नी भूलिया करे, पण बेड़ा तो हजारों लाखों में एक लाधे। जणा एक कवि कह्यो, गरज गेली बावळी जिण घर मांदा पूत, सावण घाते नहीं छाछड़ी र जेठां घाते दूध। अरे सा। अब के तो हावण रे महीने में जान के भाईड़ा थोड़ी लोटो दो एक खाटी छाछ घातो। हाँ सा। तो ही मुलेश जी नट जावे। अर जिण टाइम में गरज हुवे, जणा जेठ रे महीना में के नी आकड़ा रो दूध हूक जावे। हाँ सा। पण बा गरज हुवे जणा के भाईड़ा घरे आपां कम ही राखां, अर गाय रे 1.5 किलो आपणे दूध हुयो तो किलो भरियो अन घातो, क्यों आपणे काम काढ़ी। हाँ सा। जणा कह्यो, गरज गेली बावळी जिण घर मांदा पूत, सावण घाले नहीं छाछड़ी रे जेठां घाले दूध। अरे सा। जेठ रे महीने में ही अर दूध रो है जो लोटो भर। अरे। तो इण गरज रे हिसाब ऊं आदमी एहसान कीकर भूल जावे, इण माथे मुलेश जी बात है। और सभी श्रोता ने सुणावां, अगर भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ। हाँ सा। अब देखो मुलेश जी, एक नगरी रे मायने एक आदमी रेवे जको बहुत ही एड़ी स्थिति हुई। हाँ सा। के अगर पूरा घर ने चार तो ने बाल बच्चा, दो लड़का दो लड़कियां। हाँ सा। अर खुद पति और पत्नी, अर एक बीने बूढ़ा माँ सा बीने खुद रा। अरे सा। अब मुलेश जी सात आठ जणा रो भारी घरो, अर एड़ी स्थिति वे जको एक टाइम कणे शाम रा भोजन मिले तो सुबह नी मिले। हाँ सा। अर सुबह मिले तो शाम रा भोजन मिले कोई नहीं। तो आ एक देखो गरीबी होया करे ना, सब समय बराबर नी हुवे है। हाँ सा। तो कवि लोग कहे नी कि भाई कोई टाइम रे मायने तो घी घणा और कदे एड़ो टाइम पास हुवे जो मुट्ठी चणा ही टाइम पास करणी पड़े। हाँ सा। अब वो गरीब आदमी दुखी होगो। अर घरधणियाणी देख न बोलियो, पतिदेव, सात आठ जणा रो आपणे ओ भारी घरो रेगो। अर सुबह शाम रा 16-17 जणा भाई गिणीजां आपां, आठ जणा सुबह जीमे न आठ जणा शाम रा, जणा 16 जणा रो सुबह शाम रो पांतियो पड़े है। हाँ सा। अब आपणे खेती है जको करां तो आपणे फायदो मिले नी, अर धीणो राखां तो आपणे फायदो मिले नी। हाँ सा। अब मुलेश जी उणने इतनी गरीबी आइन पड़ी, जको भाई रे कमीज रे तो 65.5 कारी दियोड़ी। हाँ सा। 85 कारी धोती रे दियोड़ी। अरे सा। अर सापो उणा बे लीरा लटके जाणे जेठ रे महीने में खेजड़ी रा खोखा टिरे ज्यूं। अरे सा। अब वो गरीबियो अठी अठी जावे, कठे किने मेहनत मजूरी कर, आनो दो आना लावे, अर कणई है जको एन काम माथे जावे, एन उठे जावते ही के सा ओ, आज म्हारे तो मजूर री जरूरत कोनी। हाँ सा। जणा वो मुंडो उतार न पाछो आइन घरे बैठ। अरे। अब एड़ी हालत हुयोड़ी मुलेश जी, अर महीने में 8-10 दिन तो बे घर रा है जको पूरा ही एक टाइम भूखा सोवे, क्यों जीमे काई घर में कोई राशन पानी नी। हाँ सा, बिल्कुल सही। अब उण नगरी हूँ 1 किलोमीटर बाहर है कोई बढ़िया अच्छा राम सुखदास जी, ब्रह्मानंद जी, तुलसीदास जी जैड़ा कोई महापुरुष हा। हाँ सा। अब एक छोटी दड़ी रे माथे राम कुटिया बणायोड़ी। अर बिण राम कुटिया में बाबजी सच्चे मन सूं माळा फेरे है। अरे सा। तो कह नी के भाई संत महात्मा रो के साधु शब्दां परखिए, संत महात्मा अच्छा माळा फेरण आळा हुवे, तो बांरी बोली हूं, शब्द हूं, ज्ञान हूं है जको समझू आदमी ने पतो लाग जावे। साधु शब्दां परखिए, बिखो पड़िया घर नार। आदमी में दुख पड़ जा, गरीबी आ जा, बीमारी हो जावे, जणा है जको घर री लुगाई रो पतो लागे। हाँ सा। के भाई आखिरकार समझदार है कि नासमझ है। हाँ सा। साधु शब्दां परखिए, बिखो पड़िया घर नार। अरे सूरा जद ही परखिए, रण बाजे तलवार। अरे सा। सूरवीर री ठा जिण टेम में पड़े के भाई कोई जमीन वास्ते, रिश्ते वास्ते कोई लड़ाई झगड़ो हो जावे, तो सूरवीर आदमी वे तो बिने उठे ठा पड़। अरे। अब अठीनूं मुलेश जी ओ दुखी हुयोड़ो, अरे गरीबी नो लारो छोड़े नी, फूफो न भुआ 9 हाथ री डांग लियोड़ी न इण खूणे हूं इण खूणे। अरे एक गूदड़ो ही घर में हाजो छोड़ियो कोई नहीं। अब अठीनूं कांई करियो, बे राम कुटिया में जो महात्मा जी, महान पुरुष संत महात्मा हा, अरे कोई भगवान रा ही बे तो दास हा। हाँ सा। अब महात्मा जी गांव रे मायने आया, बस्ती चेतावणे वास्ते कोई भगत बुलाया बावजी ने। हाँ सा। अर पाछा महात्मा जी है जको आपरे राम कुटिया ने पाछा रवाने हुया। अर अठीनूं ओ घरूं बारे निकलियो, देखियो रे, ए कोई संत महात्मा है। हाँ सा। अर बावजी रे आगे जे हाथा जोड़ी कर नोरो थोरो करां, ए बावजी, म्हने कोई एड़ी आशीष देवो, कोई एड़ो कोई वचन देवो। हाँ सा। जको और धन दौलत तो हेंग आगा गया, अर दो वक्त री म्हाने आराम हूं रोटी मिल जावे, एड़ी म्हाने थे आशीष दे। अब वो बावजी रे जको जाई ने चरणां में पड़ियो, नाक हूं लिंगटियां करे यूं आगे जान लेट गो। हाँ सा। अर जाय परो न बावजी रा हाथों हाथ है जको चरण झेल लिया है। अरे भाई खड़ो हो जा, खड़ो हो जा, हे बावजी, अब आपने कांई केऊं? अर मैं तो इण गरीबी हूं है जको पूरो ही दुखी होय गयो हूं। क्यों रे भाई? अर तू खड़ो हो जा, अर नेचो राख, भगवान कह नी भाई लिखिए मुजब सब ने मिले है। हाँ सा। और जो कुछ लिखा लिलाट में मेट सके ना कोई, कोटि यतन करके देख लो और अणहोणी नहीं होई। अरे सा। ए बावजी, आप आ तो बात घणी कही हो, पण मैं तो है जको हेंग घर रा भूखा मर मर न म्हारा तो है जको पखाला बैठ गया है। अर आप महान पुरुष हो, अर एड़ो कोई वरदान देवो बावजी, म्हने दो टेम रो है जको भोजन आराम हूं मिल जावे, तो मैं म्हारो है जको गुजारो चलाय। हाँ। अब मुलेश जी बावजी देन बोलिया, रे भाई चेला, तू यूं कर, अपण सीधो ही म्हारे राम कुटिया है जको चाल। जा। अब मुलेश जी बे संत महात्मा जी रे हाथे ओ आदमी है जको 10-15 एक मिनट जा राम कुटिया में पहुंच गयो है। अब राम कुटिया रे मायने महात्मा जी जाय आपरे आसण माथे बैठा, हाथ में माळा लियोड़ी, राम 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 सीता राम सीता राम सीता राम, बे तो सच्चे मन ऊं माळा फेरता। हाँ सा। अब वो देन बोलियो, बावजी, बड़ो दुखी हूँ, गरीब हूँ, अर भगवान है जको म्हारे हामी कदई झाके ही नी। अर आज म्हारा टाबर है जको, नहीं तो बाने सुबह ही भोजन मिलियो। हाँ सा। पूरो दिन होयो, पाणी पी पीन धकावे है। अर अब दिन बधिये बाद रे मायने म्हाने तो एक ने नींद आवे नी। अर आ भूख है जको म्हाने सहन हुवे कोई नहीं। अब मुलेश जी तो कई परो, अर इने तो दोनूं आंखियां रे मायनूं आंसू री धारा बेवण लागी। हाँ सा। अर बावजी रे आइन चरणां में पड़ियो, हे गुरु महाराज, म्हारे केन की समस्या रो समाधान करो। अर नी म्हारे तो एड़ी जचे, जको हूँ तो अठूं मुंडो लेई परो न घर बार छोड़, अर कठे मुलक रे मांय जातो रहूं। अब बावजी, मैं इण गरीबी हूँ दुखी होगो, अर दो वक्त रो भोजन ही नी मिले, अर घर रो मैं मुखिये हूँ, अर पूरो खर्चो मने उठावणो पड़े। हाँ सा। तो कठे ही जाऊं तो म्हारे कोई धंधो मजूरी लागे नी, और जे खेती करूं तो गांव रा रे हगळां रे जीमण आळो धान हो जावे, अर म्हारे है जको एक मण धान ही वे कोई नहीं। गुरु महाराज कह्यो, रे भाई, थारा कर्म है। हाँ सा। और जो आदमी ने भाग्य से ज्यादा और समय हूँ पहला मिले कोई नहीं। ओ कह्यो, बाबजी, म्हारो भाग्य तो कोई एड़ो हाजो मांदो ही है। हाँ। एर मने तो 30 बरस होगा, एर म्हारे माता पिता मने चार्ज हूँपिया ने, एर 30 बरसां रे मायने मैं तो कदी आराम री नींद ही ली कोई नहीं। अब बावजी रा चरण पकड़न कह्यो, बावजी, कीं न कीं या तो म्हारो थे दुख मेटो, एर नितरी हूँ तो आपरा चरण अठूं छोड़न जाऊं कोई नहीं। अब घड़ी भरी बो बावजी रे आगे लटापोरी करी, हाथाजोड़ी करी, संत महात्मा हा, अर महात्मा जी ने मुलेश जी दया आई। अब महात्मा जी रे हृदय दया आई न मन में सोचियो रे, ओ गरीब है, जको इने रोजी रोटी दे दां और इनी परीक्षा लेवां के भाई ओ मन है, जको इनो मन कंट्रोल में है कि नी है। हाँ सा। अर आज ओ इत्तो है जको भूखा मरे, पूरा घर रा ही के आज म्हारे भूखा बैठा है। हाँ सा। तो ओ मने याद राखी, अर म्हारो एहसान मानी या नी माने, बिण बात रो ही मने पतो लाग जाई। अर ओ कित्ती माया हूँ है जको वा कही के वाह महाराज, हमें म्हारे माया घणी। हाँ सा। जको ओ मनु है जको माया री ना देवे के नी देवे, इण बात री है जको आपणे परीक्षा आई है। आई। महात्मा जी कह्यो रे बच्चा, कूक मती, तू रोवा कूको मती कर, अर बैठो हो जा। हाँ सा। ए बाबजी, आज तो भाई यूं कर, तू नी वे तो 10-20 सेर है जको तू बाजरी ले जा। हाँ सा। अर थारे पाछी बापरे उण टेम में ही साल, 2 साल, 6 महीना जणा घरे लावे, जणा ही दे देजे मने पाछी। हाँ सा। ए बाबजी, 10-20 सेर बाजरी हूँ म्हारे के नी वे। अर आप तो मने एड़ो कोई वचन दो, मने लागे आप तो बहुत ही महान महात्मा हो। हाँ सा। एड़ो बाबजी मने आशीर्वाद देवो, जको रोजीना ही म्हारे, जको रोजी रोटी रो बढ़िया अच्छो विचार बण जावे। कह्यो रे भाई, आज थारे घर में दो वक्त रो अनाज ही नी है। हाँ सा। जणा तो तू आयो भाई, म्हारा पग पकड़िया है ना, हाथ जोड़े न रोवा कूको करे है। हाँ सा। अर जे थाने भाई आराम हूँ रोटी मिलण लागी, अर घर में होरो हुगो, तो तू मने भूल जाई। म्हारो नाम शिकल, ए ना राम कुटिया में आवणो ही तू भूल जाई, अर म्हारूं रामा सामा करने थने टेम मिले कोई नहीं। ओ देखन बोलियो, बाबजी, एड़ो मैं नुगरो थोड़ी हूँ। अर आप मने रिजक रोटी रो आशीर्वाद देवो, तो मैं तो बाबजी, जब तक म्हारी जिंदगी में जीवूं, जब तक मैं तो आपरो एहसान भूलूं कोई नहीं। तो कह्यो, भाई, एड़ी बात है, दुनिया रे मायने हजारों तो सुखी है न हजारों दुखी है। हाँ सा। अब दूजा ने तो तू किने कहजे मती, अर थारी लुगाई ने इण बात रो तू भेद मत देजे। हाँ सा। अर अब तू घणो ही म्हारे कने आई परो न अठे रोवा कूको मचायो, अर माडे ही तू पग झाल लिया, तो अब थारी हथाली जीवणोड़ो हाथ म्हारे सामी कर। बावजी मंछा रूपी एक छोटी कूपली, बिने मायने महाराज रे बा कोई बणायोड़ी सही ही सिंदूरिया कलर री। अर एक बांसी री कलम, छोटी पेंसिल ही, बा ले परा, अर मुलेश जी, इण गरीब रे हथाली रे माई महाराज है जको बो 1 रुपया में एक रो अंक लिखियोड़ो वे नी। हाँ सा। ज्यूं बो एक है जको उण हथाली रे माई लिख दियो है। ए ले भाई, अर हमें थने है जको थारे पूरे परिवार सहित थारे घरे भोजन री कोई कमी रहे कोई नहीं। ओ म्हारो संत महात्मा रो है जको आशीर्वाद है। ए राम जी रो नाम लेजे, गुरु ने मत भूलजे और माता पिता और गुरु री सेवा करिया इज भवसागर हूँ पार वेला। हाँ सा। ओ के बाबूजी, मैं रोजीना एक टाइम तो आपरे अठे रामकुटिया आऊं। हाँ सा। सुबह टाइम मिलियो तो मैं सुबह आय आपरा दर्शन कर, अर चरण स्पर्श कर, 10 मिनट बैठ जाऊं। हाँ सा। अर शाम रा टाइम मिली तो शाम रा मैं आप कने 10 मिनट रुकूं, अर पछे मैं जान घरे भोजन कर। तो भाई देख, ध्यान राखजे, अर आ नी वे के भाई गरज मिटगी, अर हमें जको बाबूजी कने काई है। ओ के बाबूजी, भूखा मर मर म्हारा हाडका भागगा। अर हमें हूँ आपने भूलूं थोड़ी हूँ। हाँ सा। तो जा, ओ मैं थारे हथाली रे मायने एक रो अंक लिखियो हूँ, एक अंक। अब तू सुबह उठे जणा उठतो ही है जको पहली पोत कहजे, हरि ओम भगवते वासुदेवाय नमो। हाँ सा। अब माचे माथे तू बैठो होई परो, जमीन माथे पहली पग मती रखजे। हाँ सा। एठो होय अर कहे हरिओम भगवते वासुदेवाय नमः। इतो कह अर थारे मुंडे माथे दोनूं हाथ फेर न हाथ हगेड़ा यूं मसल परा। अर दोनूं थारे इण हाथ रे मांय ओ चांद है जको देखजे। हाँ सा। ओ देखतां ई थारी हथाली रे मांयनूं है जको चांदी आलो 1 रुपयो बिस्तरा रे मांय थने लाध जाई। थने भाई रोज रो 1 रुपयो हाथ मसलतां ई सुबह सुबह लाध जाई। हाँ सा। अर महीने रा 30 रुपया हुवे है। हाँ सा। अर मुलेश जी, वो चांदी आलो कलदार रुपयो, 1 मण धान आवतो 1 रुपया रो। हाँ सा। अर जे 1-1.5 रुपया रो धान लियावे तो उणने तो पूरे परिवार में महीनो ही निटे कोई नहीं। बो देखन बोलियो, बाबजी, जे रोजीना रो रुपयो मिली, जणा हूँ तो मूल हूँ ढोल फोड़। मैं तो अंके न्याल हो जाऊं, अर आपरो मैं कदी एहसान नी भूलूं कोई नहीं। अब वो मन में राजी हुयो, वा रे भगवान, वा रे ईश्वर। अर एड़ा गुरु महाराज, अर अपणो है जो तोटे हूँ लारो छोड़ाय दियो है। अब मुलेश जी वो आपरे घरे गियो तो नींद आवे किने, कणा है जको दिन उगे, अर कणा वो हाथ मसलूं न कणा रुपया रो सिक्को आवे। हाँ सा। अब वो सुबह वेगो 5 बजन 10 मिनट माथे उठियो है। हाँ सा। उठ परो न हरिओम भगवते वासुदेवाय नमो। गुरु महाराज कह्यो ज्यूं शब्द बोल परो। हाँ सा। अर मुंडे माथे हाथ फेर दोनूं, अर हाथ मसल परा न यूं देखिया, न के हथाली रे मांयने कलदार रिपियो। ए आके सही, बिज्जे सही, तुर्रे सही, हगला सही सही। हाँ सा। जको खड़ देती रो 1 रिपियो उणे बिछावणी माथे पड़ आयो है। अब वो नमस्कार कर रिपिया ने, ए लक्ष्मी माता, रोजीना मिलिया जाजो गुरु महाराज री किरपा हूँ। हाँ सा। अब फटाफट बाजार में गियो, अर जाय परो, अर 4 आना रो तो है जको बढ़िया बाजरी खरीद ली। हाँ सा। 10 सेर बाजरी ले आयो, अर हल्दी, धाणा, नमक अन मिर्ची, अर तेली जी रे घाणे माथे जाय, अर बढ़िया एक कुलड़ियो भरन तेल रो लेन आय गयो है। अब हगलो घर रो सामान लायो, लुगाई देखन बोलियो, टाबरां रा पापा, ए रिपिया थाने कठे लाधा, कांई बात है? अरे सा। कह्यो, मने के नी पूछणो, गुरु महाराज री है किरपा। अरे। अर भाई थाने के नी लापसी हूँ मतलब है, अर लपालप हूँ मतलब है कोई नहीं। अब देखो मुलेश जी, बिल्कुल रोटी नी मिलती, अर रोजीना रो गुरु महाराज री किरपा हूँ रिपियो मिलणो हरू हुयो। हाँ सा। तो उण दिन तो के नी रुपयो मोटो घणो होतो। अरे सा। अर नेड़ा नेड़ा पूरे गांव रे मांयने 1000 रुपया कदे लाधता कोई नहीं। अब कई कई गांव में एड़ा घर होता, बांरे गायां न भैंसियां न ऊंट न घोड़ा न सोनो न चांदी न रोकड़ रुपया न जोड़ता नी, जणा कहता रे भाई, आ फलाण जी री गवाड़ी हजारणी गवाड़ी है। हाँ सा। पहली लाख में तो कोई हमजता ही कोई नहीं। अब 15-20 एक दिन हुया न रोजीना रो रिपियो आवे, ओ तो जाय परो न एक बढ़िया घड़ियो है जको घी रो भरान लेन आय गयो है। अब एकांत रे हलवो बणावे न टाबरिया ने जिमावे न आप ही जिमे। हाँ सा। गुरु महाराज मन में विचार करियो रे, एक तो नुगरो बणगो है, अजे कीं समझे है। अरे सा। अब गुरु महाराज है जको 20 एक दिन हूँ एक दिन आया रे, भाई चेला घर में है? हाँ सा। अर आयो बारे, ओ हो बाबजी, हरिओम, हरिओम, आन बाबजी रे जको प्रणाम करिया। हाँ सा। अर लान एक कोई दरी टाट बीजी बिछाई है। हाँ सा। अर बोल भाई चेला, थारा बोल हालचाल केड़ाक है? हाँ सा। ए बाबजी, आपरी किरपा हूँ है जको दाल रोटी मिलण लागी है। हाँ सा। तो कीकर भाई, थारे मन रे मांई थाने संतुष्टि हुई है? हाँ सा। अबे बाबजी ठीक ही है, अर एक रिपड़ो मिले, अर म्हारे घर खर्च होए जको होर दोरो चलाई लां, और बाकी कोई यूं घणा बचत वाली बात है कोई नहीं। क्यों भाई, तो मोड़ो मोड़ो कीकर बोले रे? अरे सा। तो बाबजी घर खर्चे रे मांयने हजे, क्यों के चार तो रेगा टाबर, अर दो म्हे रेगा धणी धणियाणी, अर एक म्हारे माँ बूढ़िया। हाँ सा। सात-आठ जणा रो बारीक रो है, और म्हारे तो है जको बचत हुए कोई नहीं। अब 10 एक मिनट बैठा रिया, भले बाबजी रा चरण दबावे, ए बाबजी, आ सब आपरी किरपा है। हाँ सा। अर उण टेम में बाबजी देन बोलिया, रे चेला, भले कोई थारे मन में है कीं? हाँ सा। के अठी अठी झांकियो रे, कोई खने तो को ऊबा नी। ओळे के, ए बापजी, आप तो महान पुरुष संत महात्मा हो। अर बा शीशी न बा कलम पेंसिल लाया कांई आप? के हाँ, म्हारे झोली में पड़ी। ए बापजी, ओ एको लिखियोड़ो है, इण कने जे एक शून्य जीरो मांड दो, तो मैं तो आपरो एहसान भूलूं कोई नहीं। अर बापजी, अंके न्याल हो जाऊं। ऐसा। महात्मा देखियो रे, इणो पूरो आपां है जको पैंतरो तो लां के इने धाप हुवे के नी हुवे। हाँ सा। तो ले भाई, थारी हथाली कर म्हारे आगे। हाँ सा। ए बापजी, मैं तो बस आपरो ही है जो चरणां री रज हूँ। अर इण एक रे खने है जो एक जीरो मांड दो। अब गुरु महाराज उण शीशी रे मांयनूं बा पेंसिल ले परी, अर बो जीरो लिखियोड़ो हो जठे उण जागा सिंदूरी कलर री स्याही बणायोड़ी, अर बिणूं एक शून्य लिख दियो है। अब मुलेश जी, एक रे खने अर जीरो लिखे जणा बे 10 रुपया होय गया है। अब चांदी आळा रोज 10 रुपया मिले, जणा पछे कांई बात री कमी वे? हाँ सा। अब 15 एक 20 दिन हुया न 200 रुपया भेळा हुया। हाँ सा। अर ओ घरधणियाणी ने देखन बोलियो, टाबरां री माँ, अर दूजो दोरो धंधो म्हारूं हुवे कोयनी, अर शहर में जाय परा, अर कोलिया डूंगरी शहर हूँ बढ़िया जको खोपरा, हळदी, धाणा, गुड़, सूत, अर जितो भी किराणा रो सामान वे, गुळ फिटकड़ी हूँ लगान, बो सारो ही लाय, अर बढ़िया आपां एक दुकान बणाई लां। अब बे 200 रुपया तो मुलेश जी मोटा घणा होता। हाँ। आज आळा 20,000 हूँ कीं सामान नी आवे, इत्तो सामान उण टेम में 200 रो आवतो। हाँ सा। अब वो बढ़िया है जको एक हाल चुणाई परी न ऊपर पाट सड़ावाड़ कारीगरां कनूं, बिणे माथे मुड जमाई परो, अर बढ़िया गोबर हूँ लिपाई ने एक पाटां री हाल बणाई दी है। क्यों पहला RCC ने चीणां रा मकान, लोह रा पतरा तो होता कोयनी, जणा झोंपड़ा न पड़वा अर पाटां री हाल होती भाई, घर में होरा होता बारे। हाँ सा। अब मुलेश जी, पाटां री हाल घर आगे बणाई परी, अर बिण मांयने बढ़िया है जको आपरे दुकान लगाई दी है। अब अठीनूं तो गुरु महाराज री कृपा हूँ दुकान माथे ग्राहक आवे कोई दूजी दुकान हूँ दूणा। हाँ सा। अर रोजीना 10 रुपया हाथ मसळे बो बिस्तरा में न के अके साहिब, बीजे साहिब, तुर्रे साहिब है, आन बिस्तरा मांय पड़ अरे। अब रोजीना 10 रुपया तो घरधणियाणी ने देवे के आपणे मांयने बक्से में मेल बोकरो, अर दुकान माथे कमाई हुवे जको घर खर्चो ही चाले, अर भळे उपरांत है जको बचत होय। अरे। अब धीरे धीरे 2-4 महीना होया मुलेश जी, अर वो तो गांव रे मांय सेठ बाजण लाग गयो है। अब कोई रे ब्याव सावो होवे न आन के, लो सा सेठां, इतो घी चाहिजे, इतो गुड़ चाहिजे, इता गहूं चाहिजे। हाँ सा। तो के सा थारे कने रोकड़ वे जका दे दो, अर बाकी रा थे 4-6 महीना, 12 महीना हूँ दे दे दो। अब गांव रे मांय मुलेश जी सेठ बाजण लागो। गुरु महाराज कह्यो रे जान निगे तो करां चेले री। हाँ सा। अर हमें वो तो अठे राम कुटिया में आवणो ही बंद होगो। अरे सा। अर हाव भूखा मरतो जणा तो कह्यो बावजी, मैं तो आपरा चरण छोड़ूं हीज कोनी। हाँ सा। अर रिपियो मिलतो जणा रोजीना एक टाइम आवतो। हाँ सा। अर हमें तो 20 दिन हुया है, अर चेलो धूणे माथे आयो कोई नहीं। गुरु महाराज झोली कमंडल ले परा न गिया, जान कह्यो, आ, वाह भाई चेला, वाह भाई चेला, थारो तो भाई कारोबार बहुत अच्छो चले। हाँ सा। के हाँ बापजी, के नी मिनख रा कर्म साथ देवे, क्यों हमें थोड़ो थोड़ो बिण बोली में फर्क आवण लागो। हाँ सा। गुरु महाराज मन में जाणियो रे, कर्म तो थारा साथ देवता, जणा पहला ही अठे हीज हा। हाँ सा। अर पहला कोई कर्म रा नट खोल अन कोई पेटी में थोड़ी मेलियोड़ा हा। हाँ सा। और चेला भळे कोई थारी इच्छा? ए बावजी, एक बात कहूँ, हमें ग्राहक तो हगळा आगा गियोड़ा है। अर गुरु महाराज बा शीशी न बा पेंसिल लाया काई? के हाँ, बिल्कुल लायो। ए बावजी, आपने तो खाली थोड़ो एक मेहनत करणी पड़े। अर म्हारी हथाली रे मांय एक जीरो भळे आप लिख दो। अरे भाई, घणा होय न पछे थूं भगवान ने न गुरु ने हगळा ने भूल जाई। के नहीं बावजी, आपने मैं भूलूं काई? हाँ सा। तो भाई दे थारो हाथ अठी कर। अरे सा। अब मुलेश जी गुरु महाराज है जको उण शीशी में बा कलम डुबोई परी अर एक शून्य भळे लिख दियो है। अब बा शून्य लिखी न रोजीना रा 100 रुपया तो बिने बिस्तरा में मिलणा हरू होय गया है। अब महीने रा 3000 रुपया नेड़ा नेड़ा, अर हरेक मोटा मोटा हाथ जकर 3000 री कमाई ही कोई नहीं। कारण आनो न आधे आने री मजूरी ही चांदी आळा रिपिया चालता। हाँ सा। अब पूरी नगरी में 300 घरां री बस्ती, जको पहले नंबर सेठ बण गयो है। अब कानी कानी लोगां ने ब्याजीणा देवे, अर कोयां री रकम भाव अडाणी लेवे। हाँ सा। अर कईयां कनूं है जको ऊंट अन घोड़ा खरीद लेवे, अर कईयां ने 5 री मिती न 3 री मिती हूं है जको उधारा देवणा हरू कर दिया है। अब के नी हर चीज वे मुलेश जी, ब्याज वे तो हकूं ब्याज लियोड़ो है नी, जको मोटी रकम रो 1 री मिती ब्याज वे, 100 रुपया रो 1 रुपयो। हाँ सा। अर अगर जे नेम अनुसार हूं 25 पैसा ही ब्याज रा ज्यादा लेवे, तो बिने बे घर में फायदो करे कोई नहीं। कारण के दबियोड़ो वे, दुखी हुयोड़ो आदमी वे, जणा बिने तो कर्जो लेणो पड़े। हाँ सा। अर ब्याज रो ब्याज 6 महीना हूं जोड़णो हरू करे, तो बा राम जी रे मन भावे कोई नहीं। अब 100 रुपया मिले मुलेश जी, बिने तो आभो ही छोटोक दिखे, अर ओ तो भगवान ने न गुरु ने हगळा ने भूल गयो है। पूरी नगरी रे मायने मोटो नगर सेठ बणगो। हाँ सा। अर घर धणियाणी रे तिमणियां न तेवटां न बजर कंठियां न ए रखड़ी सेठ फेरियोड़ा। हाँ सा। अर कई टेम हूं है जको बे छोरा ही मोटा होगा, अर परणाई परान बींदणियां ले आया। हाँ सा। अर खुद रे चार आंगलियां में जीवणे में बींटियां, अर चार ही डावड़ा हाथ में आंगलियां में बींटियां। हाँ सा। अर गळे रे मायने 4-1 तोला री चैन है जको घड़ान फेर ली है। के नी माया ने आदेश वे, अर माया थारा तीन नाम, पूसो फरसो न फरसाराम। अरे सा। अर कंगाली थारा तीन नाम, लुच्चो, गुंडो न बेईमान। अरे सा। अब बिने तो है जको अमीरपणो होगो, रोजीना रा चांदी आळा 100 रुपया मिले, अर बिने तो भो भो रे दाल दूर हो ये गया है। अब देखो बो नुगरापणो करियो, अर बा समय भूल गो के एक दिन म्हारे घरे जीमणो ही अनाज नी हो, अर टाबर भूखा बैठा, जणा 2 सेर बाजरी मैं मराज कनूं लायो हूं। हाँ सा। अर मराज म्हारे हाथ रे मायने एको लिखियो, जणा उण दिन हूं मने रिपियो मिलणो हरू होय गयो है। अब मुलेश जी गुरु महाराज गांव रे मांय आवण लागा, अर अठीनूं ओ घोड़े माथे चढ़ियोड़ो। हाँ। अर कोई आदमी ने उधारा रिपिया दियोड़ा जको ब्याज रो हिसाब करने जावे। हाँ सा। अर के 100 पांवडा आगाऊं गळी रे नुकड़ माथे गुरु महाराज आवता दिखिया। हाँ सा। अर ओ हाथे मुनीम जकने कह्यो रे फटाफट ओ घोड़ा अपणा अठीने घेर लो। अरे सा। हे सेठां, कांई बात हुई? अरे बाबो आवे हामी, अर ए तो निकमा, अरे कोई काम है कोनी। हाँ सा। अर मैं धंधा आळो आदमी हूँ, अर मने तो रोटी जीमने टेम मिले कोई नहीं। मने तो मरने ही टेम नी, बिणज बोपार आगे। अर महाराज जको भाई बैठा हथायां करे, महात्मा है। हाँ सा। अरे हमें कांई पोता ने धन करणो है। अरे सा। अर म्हारे कने संतां कने बैठन खोटी हुई तो टेम है कोई नहीं। अब गुरु महाराज इण गळी हूं आवता न के ओ लारली गळी तक इनूं घोड़ो खड़ लियो है। गुरु महाराज कह्यो रे नुगरो भूल गो मने। हाँ सा। अर मने हामी आवता देख न आप रस्तो ही पलट दियो। अरे सा। गुरु महाराज खाता खाता बे परा, अर पाछा उण आतूणली गळी तक ने जाता रिया है। अर के भाई हामी 50 पांवडा माथे आवतो देखियो, अरा, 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 महाराज तो है भळे हामी आयगा। अरे सा। अब एन महाराज कने आया तो घोड़े माथे चढ़ियोड़े के महाराज हिद जावो? के भाई मैं तो गांव में कोई भगत रे घरे जाऊं। हाँ सा। तो आ नी के भाई घोड़े हूं नीचो उतर, गुरु महाराज हूं प्रणाम करणा। हाँ सा। संत मिलन को जाविये तज माया अभिमान, जितरा पेंड सामी धरे उतरा यज्ञ समान। अरे सा। तो एड़ा महापुरुषां ने बिनो दाळद गमाई दियो, तो एड़ा महापुरुषां रा तो चरण स्पर्श करणा चाहिए। हाँ सा। पण मुलेश जी बो नुगरो जको बो बारो एहसान भूल गयो है। अर देन बोलियो, रे चेला, आजकल तो महीनो पर हुगो भाई, तू तो धूणे माथे ही नी आवे। और देन बोलिया, बापजी, हमें एड़ी बात है, अब आप तो संत महात्मा निकमा बैठा, थारे तो हथायां रो ही काम है। हाँ सा। अर मैं गांव रे मांई नगर सेठ बाजूं, म्हारे कने फालतू रो टेम है कोई नहीं। के है, के अरे महाराज, अर म्हारे कने फालतू बैठने समय नी, म्हाने तो मरने ही टाइम मिले कोन। हाँ सा। अरे गुरु महाराज कह्यो रे बच्चा, बहुत दिन याद कर, तू आन म्हारे आगे रोयो, बाबजी, 2 दिन हूं म्हारा टाबर भूखा बैठा है। हाँ सा। अर देख, मैं थारे एको लिखियो हथाली में, जणा थने रोजी रोटी मिली। हाँ सा। अर वो देन बोलिया, बापजी यूं है, वो कर्म म्हारा साथ दिया है ना, आपने जको एहसान, ई फालतू रे मांई जस आवणा हा। हाँ सा। अर कर्म तो म्हारा है बापजी। अरे सा। तो चेला बोल, भळे कीं तू चावे, तू जो मांगे ज्यूं भळे मैं थारे लिख सकूं हाथ में। हाँ सा। अर देखो, ओ मन है जको मुलेश जी, मन रे कदे धाप नी हुया करे। हाँ सा। अब के तो बढ़िया देसी घी री बरणी भरियोड़ी वे, अर चार फाफरिया फलका मेल थाली में, अर ऊपर घी ऊंधा वे, जणा के रा, रा, रा मुलेश जी, हमें मती पुरसो, घी भावेला कोई नी। हाँ सा। अर के कोई नव पेरी री वे, नीमण बां री तार गूंथियोड़ी डांग। अर लेन आडे पाड़ड़ा रे मांई बाई है तो अरे भाईड़ा, हम के बाई तो म्हारूं सहन हुवे कोई नहीं। ए आदमी दो जगह ही ना देवे, बाकी माया किती हुवे तो ही ना दे कोई नहीं। गुरु महाराज कह्यो रे चेला, तू म्हारो एहसान भूल गयो। बापजी केड़ा एहसान? ठीक है, आपने जस आवणा हा, अर तो कर्म तो म्हारा, किस्मत साथ दियो। हाँ सा। तो भाई, थारे जे मैं एक जीरो भळे लिख दूं तो? हाँ। तो जणा महाराज, हालो घर थकी ने 5 मिनट थे आराम कर लेजो। अर म्हारे रोजीना रा 1000 रुपया मिलणा हारू होय जाई। क्यों, लालच बुरी बलाई हुया करे। हाँ सा। अब चांतरी माथे बैठा तो महाराज रे भूल गो कि भाई बापजी गुरु संत महात्मा है, तो कोई दरी आसण ला नी बिछाऊं। हाँ सा। तो गुरु महाराज बा चांतरी नीपियोड़ी कच्ची उण माथे बैठ गया है। अन के यूं है बापजी, घणा आप है जको खुश राजी हो न केवो नी के भाई ओ मैं थने जको आशीर्वाद दियो नी, हूँ तो नी बापजी, भळे गांव में किनी दूजा ने दे दो। अर म्हारा तो है जो किस्मत साथ दिया, म्हारे पूरा घर रा, जणा मैं आज है जको लखपति बण गया हूँ। गुरु महाराज कह्यो रे आ रा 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 रा, हे नुगरा पापी, अर तू एक 2-3 साल रे मायने है जको बा बात भूल गो। हाँ सा। अर वो दिन याद कर भैया, तुम्हारे घर में दो वक्त का अनाज ही नहीं था। हाँ सा। तो कहे बापजी, बे तो टेम टेम री बातां वे। अर आज पूरे गांव रे मांई 300 घरां री बस्ती में लोग मने आन केवे, सेठां, एक 100 रुपया उधारा देजो, अर थारा ब्याज समेत पाछा देवां। हाँ सा। अर सेठां, मने 5 सेर बाजरी दो, म्हारा टाबर भूखा है। हाँ सा। अर मैं तो किने जान कहूं कोई नहीं। म्हारे खने घणो ही है। अब वो देखो मुलेश जी, अर वो घमंड और एह मैं माथे आय गयो है। तो संत महात्मा केवे कि भाई आदमी ने कदे घमंड नी करणो, माया चाहे किती हो। हाँ सा। अर समझदार आदमी होय पूछ ही नी के भाई थारे जको हमके खेती केड़ी करियोड़ी, के ठीक ही है। अर तमात भाई सेणां री कृपा हूँ, अर भगवान री मेहरबानी हूँ 40 कुंटल बाजरी होय गई है। तो थारे लड़का किता? तो यूं नी कहे म्हारे के भगवान रा न बाजरी माता रा है, चार लड़का है। हाँ। तो वो भगवान ने भेळा राखी, अर आप रे आपे माथे आवे कोई नहीं। ओ जको आपे माथे आयो, लो महाराज फुर्ती हूँ बोलो, अर मने टाइम है कोनी फालतू बातां करने। हाँ। ए लो म्हारे थे हथेली में कीं लिखता हो तो लिख दो, ए नितरी थारो मार्ग पकड़ो। हाँ। महात्मा जी कह्यो रे नुगरा, तू भूल गो बे बातां। अर आगे हाथ करियो, अर गुरु महाराज एकदम रीस में धुमझाळ हुयोड़ा के हे पापी, तू राम जी ने भूल गो न गुरु ने भूल गो। अर गांव रा मिनख है जो थने कीं, मतलब तू बाने गिणे ही नी। हाँ। अर आकाश है जो थने एक छोटो बटकिये जितोक लागे। हाँ सा। अठी कर थारो भाई जीवणो हाथ, जको थने 100 रुपया रोज रा मिले, अर एक शून्य लिख दूं, जको थारे सुन कर देऊं। 1000 रुपया री थारे सुन कर देऊं। हाँ सा। अब सुन रो कह्यो तो वो तो माया रे नशे में हो जो बिने हमझ में बैठी कोई नी। अर मुलेश जी, वो तो गुरु महाराज पूगा जो बिने हथाली रे माई लेन यूं है ज्यूं अंगूठो फेर दियो है। हरि ओम तत्सत इतो केवता ही बिण हथाली में बे 100 रुपया रोज हा जका बे अंक महाराज बिखेर दिया है। अरे बाबूजी, ओ कांई करियो? के हट नुगरा, अर दुष्टी, मैं तो थारो मुंडो ही नी देखूं। हाँ सा। अर तू गुरु, माता पिता और भगवान रे बराबर वे, अर तू गुरु रो एहसान भूल गो, तो एड़ा नुगरे रो मुंडो देखिया सात पाप लागे। हाँ सा। अर जा, हमें थारा मैं किस्मत है जको देखूं। अब गुरु महाराज बे अंक बिखेर परा, अर पाछा उठूं रवाने होय गया है। जणा कवि कांई कह्यो मुलेश जी के हल्दी जल्दी नहीं तजे र खटरस तजे नी आम, असली औगण को तजे पछे गुण को तजे गुलाम। अरे। वे सा। तो नुगरो और गुलाम आदमी वे, बिने मुळेसी कितो एहसान कर दो, वो एहसान ने भूल जावे। अर फट देती रो कही, ओ हो हो, थे होता जणा इस गांव रा छोरा परणीजे। हाँ सा। अबे घणो ही बिने दो छोरां रो रिश्तो नी हुयो, अर हामी देव ने छोरियां ही कोई नी, अर वो आदमी बिचारो आप रिस्क उठाई, अर बिने दो छोरां रो हगपण करान बाने परणान लायो। हाँ सा। अर घरूं रिपिया देन गेणो करान परणान लायो, अर 12 महीना 6 महीना वो एहसान भूल। तो एड़ो गुलाम आदमी वे, वो एहसान भूल जावे, न वो वे है नुगरो। जणा है जको अब अठीनूं कानी कानी ऊं नुकसान होवणो हरू हुयो सेठ रे। हाँ सा। अर जका ने बे ब्याजीणा दियोड़ा हा, बे सारा ही है जको रिपिया नट गया है। के सा मने कणा दिया, अर मारे कनूं झूठा अंगूठा कराई लिया, अर मैं तो इण नगरी रा एरिया रा राजा ने जान फरियाद करां, अर मारे कनूं झूठा है जको तू दस्तखत कराई लिया है। अब अठीनूं दुकान रे मायने, अर कई ठा ईश्वर री कोई एड़ी कुदरत हुई, कोई कठी एक जोत ही। हाँ। अर उण जोत में आधी चिटक तो ही बळती, अर आधी हाजी ही। कागलो उठान लायो, दुकान रे खने लान मेली। अर पाड़े बळी तो पड़ियो, आग लागी, जको दुकान तो जळ परी न होम सुआ होय। अब अठीनूं बीमारी लारो लियो, अर 15 एक दिन है जको कठूं ई डाकू आया, जको मकान री लारली डाब तोड़ परा, अर संदूक है ज्यूं गहणे रो उठान ले गया है। अब पाछी गरीबी आई ने डाडियो रे गुरु महाराज, कह्यो रे भाई, अब तू नुगरो आदमी है, अर जो आदमी किणो एहसान भूल जावे, वो नुगरो कठे काम रो वे कोई नहीं। जणा कह्यो के नुगरा नर तो मती मिलो और पापी मिलो हजार। इतो नुगरे आदमी ने खराब बतायोड़ो है के भाई गुरां पीरां रो ही नी वे, अर माँ बाप री सेवा नी करे, वो मुळेसी एक नंबर रो नुगरो वे है। हाँ। अर जो राम जी रो नाम नी लेवे, वो ही नुगरो वे है। अरे सा। जणा कह्यो के नुगरा नर तो मती मिलो और पापी मिलो हजार, एक नुगरे रे शीश पर न 100 पापियां रो भार। अरे सा। लाख पापियां रो भार वे एक नुगरे रे माथे। हाँ सा। अर ओ नुगरो आदमी जको मतलब हूँ है, जको आपरे एहसान ने है जको भूल। अरे। जणा कवि कह्यो के मतलब होवे जद मीठा बोले न गरज मिटिया पछे बुरा। जिते गरज होई अर मतलब होई, जिते तो मीठा मीठा बोली न हाँसा नासा करी, अर काम निकलिया बाद में हामी झांके कोई नहीं। मतलब होए जद मीठा बोले, अर गरज मिटिया पछे बुरा, अर गुण रो अवगुण माने नुगरो, और इणसूं रहणा दूरा। अरे सा। एड़ो नुगरो आदमी वे मुलेश जी, जको बिनूं अळगो रहणो, अर नुगरे आदमी रो मुंडो देखे तो ही माळा फेरड़ी अळप होय जावे। जणा गुरु महाराज मन में विचार करियो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, और इण मन रे माठ नी वे, अर हाव भूखा मरतो जकने 1 रुपयो लिखियो। हाँ। पछे 10 करिया, पछे 100 रुपया रोज चांदी आळा कर दिया, पण आपरे मन नूं ओ यूं नी कह्यो के भाई आ गुरु महाराज रे दियोड़ी माया है, अर गुरु महाराज ओ हमें रोज रा 100 रुपया मारे घणा, अर इतो मारो है जको टबारो चाल। जणा कह्यो के मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नहीं चालिए रे पलक पलक मन और। अरे सा। जणा मुलेश जी कह्यो के भाई अच्छो आदमी कोई एहसान करे अर दुख रे मायने आडो आवे तो बिण आदमी रो जको एहसान भूले तो बिण जेड़ो तो नुगरो कठे होदियोड़ो लाधे कोई नहीं। तो आदमी ने हमेशा ही कोई आदमी गुण करे तो बिण गुण ने कदे ही नी भूलणो। अर नुगरो वे जको गुण भूलिया करे। हाँ। अर एड़ा दुख रे मायने अर्थ आडो आवे, बिनो तो भाई ओ जिंदगी भर ही एहसान भूलीजे कोई नहीं। आ बात मुलेश जी सभी श्रोता ने सुणाई, आ केड़ी काई लागी जो कमेंट करन कहीजो सा। और म्हारा सभी दोस्तां ने मेलाणा हूँ गौतम चंद्र राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। और बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो।